ग्यारंटी टा अनबाले हमन पैसा नहीं न हो देख तो ग्यारंटी पाई मध्य पैसा लागे हे 10 टंकिया 5 टंकिया केते भाटा केते जे अरे सब इबे तुम्हें भाई भाई होतलो सडू केंदा करिएले आगो सिने भे भे होतलु हां ये भाई बुपरा मोर साली के धरि चंपट केन होइटा सथे बेड़ा लाजू जन सडू नि बोलो इमाने बोकी लागि छै बेल लागु हां हां ताले मां माने हुलो हुली देवा जाने नंती नहीं जौतुक नि आंदिबे जौतुक हिसाबे नि अरे एई परे कथा कहिबने तू क्या लाजे अगर जौतुक करे कोन हुलो हुली मिलुछि हां प्रिया अरे के कहा बारी गुरु पशुपति नैवेद्य श्रमे सुगाया अरे मंत्र प्रचलित धम जीवेते ये शिवाया अरे गच्छरण्य प्रतिहत वच माधव चंद्र चूड़ा है पादुबो चंद्रचूड़ हेले देवदेव महादेव से मां पार्वती एही ग्रामर गौंतिया प्रजागण आबल वृद्ध वनिता उपस्थित दर्शक दर्शिका पाठक पाठिका हमर जो छथि पूजा कमिटी भाई माने समस्त मंगल विधान करंतु बोलानंद सागर कुमार हरि हरि बोला एही ग्रामर मंगल हे बोलानंद सागर कुमार हरि हरि बोला सुंदर भाव चली गला आमर मंगलाचरण से मंगलाचरण परे परे आगे लगी शुभार किपरि भाव धीरस्त्र मतरे नहीं हां दमा मैं आने पकाउछे दे दियो जल्दी रे तोते जीवानी लगे मैनेजर के फेर कह पे रान देबे तुमको जदी पाला करिवार नाही हां तुम पाला करी आसुतिलो काहे की नि आसु अंता से आ मंच छाड़ी की से गोले ना से बेरे केनु से नि आसु ना जरूरत तुमको खाली जीवार बहाना दरकार नाही नहीं जो जा गुरु नि पला मय भूलटा हमरे कि तुमरे देखो तो अलंकार दमा बोले जे हमें आनी प्लस आनी पकासु दे सभार अलंकार माने कोन बुझिलो तुमे देमु जे मां माने पिंदी पिंदी देखबे आ भाव मान के गुटे गुटे फेस लाइट दे अलंकार बोले नियर वर गे माने बेकोटा कानोटा बाटीटा मुड़टा गुड़टा सब इत्यादि इत्यादि टेस आ दादा भाई मन गले ब्रेसलेट आनी भाई हां तुम मुहर टिके लज्जा लागिबा क्या लज्जा लागबा नरसिंहनाथ पाखरे परा तुम पाखरे पैसा नै तुमे पाला करिबा पे आछो हां तुम कोडी लाज लागोनी क्या लाइला ओठु पाइबो सुना रूपा देबो तुमे होय हो गुरु बिहानी जो मड़वा तो देखिछो सुना नि आनी पालु के हला ग्यारंटी टा अनबाले हमन पैसा नि न हो देख तो ग्यारंटी पाई मध्य पैसा लागे हे 10 टंकिया 5 टंकिया केते भाटा केते जे अरे सभार अलंकार हेले हरि हरि बोलो एवं बोलो हेंता बोले तो पटी होचे पेर सभार अलंकार बोलु छते अच्छा धन रे हरि बोलो होले होले देले ग्रामर मंगल होइथा लागिथबो आसु अरे मागो माउसी माने हे अछि हाली अरे तुम हमको दया करिबे भुवन माली प्रभु बनमाली मागो प्रभु बनमाली प्रभु बनमाली मागो प्रभु बनमाली तुम पुआ झिया
হেটা কি হাত এটা আমার ঘরের লোক কি হাত এটা বলছো হ্যাঁ আমার সড়ুয়ে এবার তুমি ভাই ভাই হইতলো সড়ু কেনতা করিয়েলে আগো সিনে ভে ভে হতুলু হ্যাঁ এ ভাই বুপরা মোর শাড়িকে ধরে চম্পট কেন কেন এটা সতেও বেড়া লাজু জন সড়ুনি বলো আচ্ছা ভাইরাম অনেক সংখ্যারে মা মানে বসুଛନ୍ତି আচ্ছা হুলাহুলি সম্পূর্ণ হেলা নি জানো বিলকুল भी नहीं ইমানে আজ বকি লাগিছে বেল লাগুছে হ্যাঁ হ্যাঁ তাহলে মা মানে হুলাহুলি দেবা জানি নান্তি ইমানে নেই যৌতুক নি আনদিবে যৌতুক হিসাবে নি আরে এইপরি কথা কহিবনি তু মহান কে লাজে আগ যৌতুকরে কোন হুলাহুলি মিলুছি हुला हुली मागला तो मुंह के कपड़ा আচ্ছা ধনরে হ্যাঁ আরে হুলাহুলি মধ্য দেলেনি কাহে কি দেলেনি কে লাজে বিক্রি করব নাই করি হয় গো মা মানে এতে সংখ্যারে বসিছ কেড়ে গুলগুলা হইকরি মাগুছ হুলো হলিটে বি নি দেল গো হইরে মূর্খ মু কোন বিক্রি করিবা পাই মাগুছি এতে লাগি তো মাগুছ আমি জানি মোরি ফায়দা আছে এতিরে নাই মানে এক নম্বর করছ বড়ে হুঁশিয়ার তুমি বুঝল কি নি তুমি নেই করি নরসিংহতে বিক্রি করব এতে লাগি হুলো হলি মাগুছ হুলাহুলি হরি বলে কোন মোরি পাই মাগিলি হ্যাঁ কাহার লাগিছে যে হরি বলে হুলাহুলি দেব তারি পাই হ্যাঁ বুঝিল হরি বলে হুলাহুলি কাহে কি মগা যায় কাहे কি মগা যায় আচ্ছা ধন আম শরীর মধ্যে যেতে পাপ অছি যেতে দুঃখ অছি যেতে রোগ ব্যাধ অছি আচ্ছা আচ্ছা হরি বলে হুলাহুলি উচ্চারণ কলে সব দূরীভূত হই থাকে আচ্ছা আচ্ছা সতে হ্যাঁ हम बोले बापा माने खाली हरि बोल देछ হ্যাঁ দেইছন্তি मां माने टोटल होला होली ही না बोले बापा मान को देवर पाप सब ତାଙ୍କ ଶରୀର ମଧ୍ୟରେ ଯେତେ ପାପ ଅଛି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ତାଙ୍କ ପାପ ଦୂରୀଭୂତ सब ହେବ बोले वाला ହଁ हेला गुटे কথা करो କଣ हे पाप रहबा जेगरी केनो ଆଚ୍ଛା ଧନ ହଁ। ଏଡ଼େ ବଡ଼ ସଂସାର ନିର୍ମାଣ କରିଛନ୍ତି ଭଗବାନ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଜାଗା ଅଛି अच्छे अच्छे ଦୁଃଖ ପାଇଁ ଜାଗା ଅଛି ସୁଖ ପାଇଁ ଭଲ ପାଇଁ ଜାଗା ଅଛି ମନ୍ଦ ପାଇଁ ଜାଗା ଅଛି ଏଇ ପାପ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଜାଗା ଅଛି ନା ପାପଟା କି କୋଉଠି ରହିବ केनो रहबा ଆଚ୍ଛା ଭାଇରା ଆଚ୍ଛା ଯୋଉ ମା ମାନେ ଗୋଟେ ଅଧେ ଦେଇଛନ୍ତି ହୁଳହୁଳି ତାଙ୍କ ଶରୀର ମଧ୍ୟରେ ଯୋଉ ପାପ ଥିବ ସେଇଟା ଯାଇକି ଯିଏ ହରି ବୋଲେ ହୁଳହୁଳି ନ ଦେଇକି ଚାକି ଚୁକିକି ବସିଥିବ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ସେଇ ପାପଟା ତା ପାଖରେ ଯାଇକି ବସା ବାନ୍ଧି ଭାଇ बुझलो कि नहीं मां माने ଦେଖ ଗো केनो बोले ये बुझलो कि नहीं बोले टिके होली होली टिके देबो गो मां আচ্ছা ধনরে নিজ কল্যাণ সকাশে আজ্ঞা হরি বলে হুলহুলি নিহাতি দেবা দরকার কাহিকি না এথিরে নিজর মঙ্গল হই থাই কথারে ଅଛି হরি বলে হুলহুলি যেতে দূর যায় ও ব্রহ্ম অত্যাচারী ন পলায়ে নাই হরি বলে হুলহুলি দেবা পাই কুণ্ঠাবত করি কুণ্ঠাবত করিব নাই ଆଉ ଥରେ ମାଗିବା আরে আউ থরে মানে গো হল বল আরে করু আছে ना ना ठीक আছে আচ্ছা ধন আমার কর্তব্য হচ্ছে হরি বলে হুলহুলি মাগিবা মাগিবা কাহিকি না এইটা আগে প্রভু নারায়ণଙ୍କର ପୂଜା ଚାଲିଛି আচ্ছা আচ্ছা ଆମର କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅଟେ ଆମେ ହରି ବଲେ ହୁଳହୁଲି ଦେବା ମାଗିବା ନାଇଁ ନହେଲେ ଯୋଉ ମା ମାନେ ଦେଲେ ଭଲ କଥା ନ ଦେଲେ ଭଲ କଥା ନାଇଁ बहुत बढ़िया देछ ଲାଗିଥିବ ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ଭଜନ